الرحمن. حماد بات کر رہا ہوں میرپور آزاد کشمیر سے. میرپور آزاد کشمیر کی فرمائیں. سر میں نے 7 دن سورہ رحمان سنی ہے اور میں نے اپنے روحانی اور جسمانی جتنی بھی بیماریاں جو مشکلات تھی ان سب کے لیے سنی ہے. جی تو ایک تو یہ ہے کہ میرے دماغ میں جو خیالات آتے ہیں بہت زیادہ ایسے آتے ہیں کہ جیسے کفرانہ اور عجیب سے اس طرح کے. جی جی میں آلریڈی بیٹھ ہوں قادریہ سلسلے سے. تو یہ ہے کہ مرشد سے ابھی رابطہ نہیں ہے, وہ اپنے معاملات میں کچھ مصروف ہے کافی عرصے سے. تو میں نے اپنی سورہ رحمان سنی ہے تو میں آپ سے اسی رابطہ کرنا چاہ رہا تھا کہ میں اس میں سے کیسے نکلوں. اور میری وائف کے ساتھ بھی یہی مسئلہ ہے, وہ بھی ڈپریشن کا مسئلہ ان کے ساتھ, انہوں نے بھی سورہ رحمان سنی ہے ساتھ. آپ ہمارا میری بات کو مانیں, کیونکہ آپ نے یہ جتنے لوگ بیعت کیے ہوئے ہوتے ہیں, ٹھیک ہے, یا بیعت کرتے ہو, وہ یہ کوشش والا راستہ ہے, کسبی کلاس ہے, یہ کوشش سے ہے. آپ سب لوگ بیعت کرنے سے پہلے یہ بات سمجھ لیا کریں کہ آپ ایک قسم کی ایک نماز نیتنے لگے ہیں, جس میں جن کے ہاتھ پہ آپ بیعت کریں گے وہ آپ کے امام ہوں گے. اب آگے امام 2 رکعت پڑھ کے نماز سلام پھیر دیتا ہے, یا 4 پڑھتا ہے, یا 3 پڑھتا ہے, غلط پڑھتا ہے یا صحیح پڑھتا ہے, آپ نے اس سے آگے نہیں نکلنا, اس کے برابر کھڑے ہو کے نہیں پڑھنی, آپ نے اس کے پیچھے کھڑے ہو کے پڑھنی ہے. اور وہ جب پڑھ رہا ہے تو آپ نے صرف پیچھے سجدہ رکوعی کرنا ہے, قیام کرنا ہے. سمجھ رہے ہو؟ تو اگر مرشد آپ کو کہے کہ آپ نے دن میں 10 تسبیحاں فلاں چیز کی کرنی ہے, تو آپ نے 10 ہی کرنی ہے, نہ 9 کرنی ہے نہ 11 کرنی ہے. ادب یہ ہے کہ آپ نے 10 ہی کرنی ہے. آپ کو جہاں کھڑا کیا جا رہا ہے آپ وہاں کھڑے ہو جائیں بس, ٹھیک ہے. مرشد سے آپ نے کیا رابطہ کرنا ہے؟ مرشد سے آپ نے دل سے رابطہ کرنا ہے. آپ میں سے جتنے لوگ بیعت کرتے ہیں وہ دوسرے نمبر پہ یہ دیکھ لیں کہ ان کا اپنے مرشد سے رابطہ جو ہے وہ ایسا ہونا چاہیے جیسا کہ سیدنا ویسے کرنی رحمۃ اللہ علیہ کا سرکار دو عالم کے ساتھ یمن سے یا کرن سے تھا, ٹھیک ہے. یہ ہے آپ کا دل کا کمپس جو ہے وہ ہر وقت ان کی اپنے مرشد کی ڈائریکشن پہ ہو. اب آپ جس کی بیعت کرتے ہیں اصل میں اس کا مطلب ہوتا ہے کہ وہ سرکار دو عالم سے ڈائریکٹ اٹیچڈ ہے. اس وقت دل کا کمپس جو ہے وہ ہر وقت ان کی اپنے مرشد کی ڈائریکشن پہ ہو. اب آپ جس کی بیعت کرتے ہیں اصل میں اس کا مطلب ہوتا ہے کہ وہ سرکار دو عالم سے ڈائریکٹ اٹیچڈ ہے اس وقت, اور سرکار دو عالم اللہ سے ڈائریکٹ اٹیچڈ ہے. روحانیت میں اس کا یہ مطلب ہے. اب آپ نے جب اس بندے کو ڈھونڈا ہے, یا وہ بندہ آپ تک آیا ہے, یا اللہ نے آپ کو ملوایا, آپ نے بیعت کی ہے, آپ نے یہ عہد کیا ہے کہ آپ اس کے پاس اس کے پیچھے یہ نماز نیتنے لگے, ٹھیک ہے. تو اب جب آپ نے نیت لی ہے تو ایک تو یہ ہے کہ آپ اس کی بات کو پورا مانیں, لیکن آپ کو یہ لگا کہ انہوں نے کہا 10 نفل پڑھو تو چلو میں 20 پڑھ لیتا ہوں, یہ بھی غلط ہے, ٹھیک ہے. یا میں یہ بھی کر لیتا ہوں, یا فلاں والے صاحب نے کہا تھا یہ بھی کر لو, اور ادھر یہ لکھا ہوا تھا فلاں جگہ پہ یہ لکھا ہوا تھا یہ کریں گے تو وہ ہوگا. پھر جب اس راستے میں چلتے ہیں تو کچھ آپ کے ٹیسٹ بھی آتے ہیں, ٹھیک ہے. ہو سکتا ہے مرشد کی طرف سے یا آپ کے اوپر کوئی مالی تنگی آئی ہو, آپ نے کوئی ڈیمانڈ انہیں کی ہے, انہوں نے دعا کر دی ہے, اب آپ کو پتہ نہیں ہے کہ جو دعا آپ نے کی ہے اس کے لیے یہ مالی تنگی ضروری ہے, یا بچہ کوئی آپ کا بیمار ہوا ہے, یا آپ کے اوپر دنیاوی کوئی مشکل آئی ہے. یہ سارے آپ کے ٹیسٹ چل رہے ہیں. ہم میں سے کتنے ہیں نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ جام ملنے کا, کاش ہم ان کے دور میں پیدا ہوئے ہوتے, کاش ہم ان کے ساتھ ہوتے. یہ ساری خواہشیں تو ہماری بڑی ہیں. ہم میں سے کتنے ہیں جنہوں نے 3 سال ان کے ساتھ شعبہ ابی طالب میں کاٹے ہیں؟ ہم میں سے کتنے ہیں جنہوں نے بدر میں خالی ہاتھ کھڑے ہونے کی جسارت کی ہے, یا ہو بھی سکتے ہیں؟ ہم میں سے کتنے ہیں جو احد میں کھڑے رہتے جنہیں کہا گیا کہ تم نے یہاں سے ہلنا نہیں ہے؟ ہم میں سے کتنے ہیں جو خندق میں 3 دن پتھر باندھ کے تو خندق کھودیں گے جبکہ لگ بھی نہیں رہا کہ کوئی اتنے بڑے لشکر سے مقابلہ کر بھی سکتے ہیں کہ نہیں؟ ہم نے تو یہ دیکھا ہی نہیں ہے. اور ہم ڈائریکٹ اگر کسی بندے کے تھرو, کسی اللہ والے کے تھرو اگر ان کے پیچھے نماز کی سعادت ہمیں مل رہی ہے, آگے سرکار ہیں, پیچھے وہ بندہ ہے اور پھر آپ ہیں, یہ کانسیپٹ ہے میرا بیعت کے بارے میں. میرا بیعت کے بارے میں یہ کانسیپٹ نہیں ہے کہ وہ صاحب آپ کے جن اتار دیں گے, آپ کے اوپر بھوت چڑھا دیں گے, آپ کے جو گھر میں تعویذ دبے ہوئے نکلتے ہیں ان میں خوشبو کی بجائے بدبو آنی شروع ہو جائے, بدبو کی جگہ خوشبو آنی شروع ہو جائے, ٹھیک ہے. آپ کے نامی بانڈ نکل آئیں, آپ الیکشن جیت جائیں, آپ جو ہے جی وزیر اعظم لگ جائیں,
या आपकी जनाब शादियां हो जाएं या हो गई है तो फिर बेटे पैदा हो जाएं, और बेटे पैदा हो गए हैं तो अब आपके 7 बेटों के बाद एक बेटी की भी ख्वाहिश है, वो भी पूरी हो जाए करने को, तो अल्लाह का बंदा जिस मौज में हो वो कुछ भी कह देगा, वो हो जाएगा। लेकिन आप तो सोचें कि आपने क्या कीमत लगाई इस सारे खेल की, आप लोगों ने क्या किया। तो ये जो ख्यालात आपको आ रहे हैं, ये मैंने सारी बात इसलिए की है कि ये मसला बहुत लोगों का है, बल्कि इस हालत में कई लोग पागल होने वाले हो जाते हैं 2 मसलों में। एक, खवातीन और मर्दों को बहुत ज्यादा ये शिकायत होती है कि जनाब हमारे साथ नोट गायब हो जाते हैं, फलाना ये हो जाता है। ये जितनी आपकी कैफियत होती हैं, ये जो या ब्लास्फेमस ख्यालात आते हैं, ठीक है, और आप वो नहीं आने देना चाह रहे, लेकिन आप बड़े मजबूर हैं कि यार नमाज में हमें क्या हो रहा है, या हम क्या कर रहे हैं क्या नहीं कर रहे। ये जो कुछ आप करते हैं, ये वजह उसमें मेजोरिटी की ये होती है कि जो उनके पास फैज आ रहा होता है वो वहां नहीं खड़े होते, या तो बैत की होती है, कहीं से फैज लिया होता है, उस जगह का उसका ना हक अदा कर रहे होते हैं ना उसका अदब कर रहे होते हैं। बेअदबी ये भी है कि आपको कहा गया है कि तुमने मेरे पीछे नहीं पढ़ना, तुम चुप करे खड़े रहो, और आप पीछे से सूरह बकरा पढ़ रहे हो नमाज के अंदर, ये भी बेअदबी है। सरकारी द्वारा ने कई बार साहबा कराम को गुस्से से कहा नमाज के फौरन बाद, या तुम में से कौन पढ़ रहा था। जब मैंने कहा है कि मेरे ऊपर बोझ बढ़ जाता है, तो क्या मतलब उनकी इस बात का। और साहबा के फिर अदब का ये हाल था, जो मैंने अगले दिन भी वो क्लिप उनका लगाया हुआ था, एक साहब का जो सुना, और साहबा के फिर अदब का ये हाल था, जो मैंने अगले दिन भी वो क्लिप उनका लगाया हुआ था, एक साहब का जो सुना रहे थे कि अगर सरकार ने 4 रकत की नमाज में 2 रकत पे सलाम फेर दिया है, पिन ड्रॉप साइलेंस है, किसी की जरूरत नहीं है। एक साहबी जो बड़े विदा के मौके पे अरफात के मैदान में, मतलब वो हज करने आए हुए हैं, अरफात के मैदान में खड़े हैं, उन्हें नहीं पता कि इब्राहिम अलैहिस्सलाम के दौर से 9 ज़िल-हज को हज होती है, और अरफात के मैदान में वो खड़े हैं और वो पूछते हैं सहाबा कराम से, हाँ भी आज क्या तारीख है, क्या दिन है और कौन सी जगह है। उनका ही सान नहीं पता, तो पता है, अल्लाह और अल्लाह का नबी बेहतर जानता है। लोगों ने बाद में पूछा है कि जनाब आप सारे पढ़े लिखे लोग हैं, आपको पता नहीं था कि 9 ज़िल-हज है या अरफात का मैदान है या जुमे का दिन है? कहीं पता था। आपने बताया कि, उन्होंने कहा हम बताने वाले कौन होते हैं, हम बेखबर हैं उनके मुकाबले में, वो बाखबर हैं। ठीक है, वो कह देते मुहर्रम है, आज इतवार है, फिर वही सी असी वही मनना, ये है मनता, इसे कहते हैं मानना। ठीक है, अदब, इसको जो भी कह लें आप, ठीक है। तो वो ये अपने मुर्शद से दिल से राब्ता करें, बैत दिल की होती है, ठीक, उनसे दिल से राब्ता करें, अपने दिल में उनसे सवाल पूछें, और आपको दिल में पहला जवाब जो आएगा वो उन्हीं की तरफ से होगा, वो आपसे दूर नहीं है। उन्होंने जो कहा बस वो करें, ठीक है, उससे आगे ना चलें, खामखा के लंबे चौड़े वजीफे चले कुछ ना करें। कुछ अरसे के लिए 1 हफ्ता सिर्फ अपना फिर नाम पढ़ लें, क्योंकि मैं इंटरवीन चूंकि कर सकता हूँ, किसी कायदे कानून में नहीं हूँ उनके साथ, तो मैं आपको कर सकता हूँ, मैं फ्रीलांसर डॉक्टर हूँ, ठीक है। तो मैं चूंकि दोस्त हूँ आपका, मुर्शद आपके वही रहेंगे, ये याद रखना सारे, ठीक है। मैं बिलालगंज का डेंटर पेंटर हूँ, मेरे पास सारी गाड़ियों के स्पेयर पार्ट्स होते हैं, तो मुझे हुक्म है दादा साहब ने दिया हुआ कि आप पजेरो का वक्ती तौर पे बम्पर ना मिले तो मर्सिडीज का जो है ना वो लगा दिया करें, जिसमें भी मोटरसाइकिल को लगा दें, अगर उनको लाइट बड़ी चाहिए तो वो फिर आप निशान पेट्रोल की भी अवेलेबल हो तो लगा दिया करें, वो मुझे इजाजत है इधर उधर लगाने की, ठीक है। क्योंकि बिलाल जो है वो गंज उसको दिया गया, जो भी खजाना ਉਹਦੇ ਕੋਲ ਹੈ, ਇਹ ਖਜ਼ਾਨਾ ਉਹਦੇ ਕੋਲ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਡੈਂਟਿੰਗ ਪੇਂਟਿੰਗ ਕਰਨ ਦਾ तमाम यूनिवर्सिटियां ਦੇ ਟੁੱਟੇ ਭੱਜੇ ਸਟੂਡੈਂਟ ਜਿਹੜੇ ਇੱਧਰ ਉੱਧਰ ਗਏ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫੜ ਕੇ ਵਾਪਸ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀਆਂ 'ਚ ਵਾੜਨਾ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਸੁਪਰਵਾਈਜ਼ਰਾਂ ਦੇ ਕੋਲ ਜਾ ਕੇ ਦੁਬਾਰਾ ਰਾਬਤੇ ਕਰਾਣਾ, और डेंटिंग पेंटिंग करके। हाँ जी, और डॉक्टर साहब ने तो ये बताना था कि मैंने आज ख्वाब देखा था, तो उस ख्वाब में इस तरह देखा था, पाकिस्तानियों ख्वाबा तो अगे निकलो, तो मेहरबानी अगू अज चलो देख लिया, तो यार हकीकत में भी तो रहो कुछ, कदी भी तो दसो सी हकीकत वेखी है, हकीकत मुंतज़िर कभी नजर आ लिबासे मजाज में, और लिबासे मजाज से कोई हकीकत होएगी, हकीकत मुंतज़िर कभी नजर आ लिबासे मजाज में, कि हजारों सजदे तड़प रहे हैं मेरी जबीने न्याज में, ठीक है। तो वह हकीकत मुंतज़िर उधर जाके मिल जाके, किनकी बारे में बात हो रही है?
ਮੁਰਸ਼ਦ ਗੱਲ ਤੈਨੂੰ ਸਾਰੀ ਪਤਾ ਹੈ, ਤੈਨੂੰ ਸਹੀ ਬਲੈਸਫੇਮਸ ख्याल आ रहे। ठीक है जी, हुक्म क्या ख्वाब देख लिया? ख्वाब ये देखा था सर कि एक घर था, वो उल्टा घर है, उसके अंदर कोई बंदा बैठा हुआ है, वो अमल कर रहा था, फिर अपना चिल्ला कर रहा था, आमिल था। मैं उस जगह पे जाता हूँ। आमिल इसको नहीं कहते, आमिल इसको नहीं कहते, जिसने कुरान करीम के एक हर्फ पे भी अमल कर लिया सच्चाई से, वो है आमिल। ठीक है, हाँ जी जी बताएं। कोई जादू वाला कोई इस तरह का काम कर रहा था, जादू उसके हिसाब में चला गया, वो अच्छा वो टूट गया, तो जिसकी वजह से वो फिर कोई और लड़का था, उसने मुझे कहा कि आपने इसको तोड़ दिया, तो ये आप आपको नहीं छोड़ेगा। तो मैं वहाँ से वो छत पे होता हूँ, तो वहाँ से आता हूँ नीचे, तो फिर वो बच्चा उसमें से निकल आता, जो वो कर रहा था अपना जादू का अमल, जो उसमें से निकल के आता, वो लड़का मुझे बताता है, उसको फिर शायद मार दी। तो मैंने ये ऐसा काम देखा था। वो लड़का उसको मार देता है या वो आमिल उस लड़के को मार देता है? वो आमिल मार देता है उस लड़के को। उसका क्या, लेकिन वो आता नहीं। उसका क्या कसूर था लड़के का? आप ये मुझे नहीं पता क्या करते। वो आमिल जो था ना, वो मैं था, ठीक है, आपके लिए दुआ कर रहा था, और वो जो लड़का आपको बता रहा था ना कि ये जादूगर है, ये बातों के लच्छे फेंक रहा है और ये तेरे पे जादू कर देगा, तूने सूरह रहमान सुन ली है, तू फंस गया है। ठीक है, तो वो आप शैतान था। ठीक है, तो उसको मैंने भगा दिया। ठीक है, हमारा आपस में पैकेज है, हम एक दूसरे के बंदों को नहीं तंग करते। ठीक है, ठीक है, तेरी मेहरबानी भाई, साड़ी लंदन पैकेज होया है। ठीक, हम एक दूसरे के बंदों को नहीं तंग करते, आपस में हम पाकिस्तान खप्पे खेलते हैं। ठीक है, चलो शुक्र।